Hello, Aliana. It's Dr. Salma here from Karachi. अस्सलाम वालेकुम सलमा जी, कैसी हैं? ठीक है, बस ये अल्लाह का शुक्र है. आपने दिन ऐसा रखा है कि जरा इस दिन सारे ही बिजी होते हैं. मुझे फॉर्चुनेटली इवनिंग मिल गई that I am not engaged anywhere today. Okay, thank you so very much. I can understand. जी फैमिली डे होता है संडे. सारा हफ्ता काम करें, फिर एक ही दिन होता है. I can understand. Actually, we are also working. तो हम लोग कोशिश करते हैं कि जिसमें हम लोगों को भी टाइम मिले ना, हम ये इसको facilitate करें लोगों को. And शहीरा, check करो we are live or not? I think we are live. Exactly. Let me check. आप हमारी कल के सेशन में नहीं थी, नीना बाग वाले. Actually, Dr. Salma, I was also doing some stuff. मेरे end पे भी कुछ meetings थी, मैंने 2 host की थी, कुछ sessions थे, especially parents के साथ, इसकी वजह से. So let's start. Lina, we are live. Okay, Shahira, do you want to go for the introduction or should I start? मैं कर देती हूँ, not a problem. Bismillahirrahmanirrahim. Assalamu alaikum. मेरा नाम शाहिरा है. I would like to welcome you all on behalf of Autism Resource to Pakistan. आज हमारे साथ हैं very special guest Anka Kaleem. Firstly, thank you Anka for joining us today with such a much needed and important topic. बहुत ज़रूरत है, बहुत से पेरेंट्स जो न्यूरोडाइवर्सिटी के साथ पाकिस्तान में मौजूद हैं, उनको इस टॉपिक पे स्पेसिफिकली गाइडेंस की बहुत ज़्यादा ज़रूरत थी. And we have been looking for this topic since a long time now. So thank you so much for this amazing topic. और आपका इंट्रोडक्शन मैं आपको ही छोड़ना चाहूँगी कि आप क्या करती हैं, आप कहाँ से हैं. So please go ahead. So thank you very much. I think Autism Resource Group का पहले बहुत शुक्रिया. टीना, तो we know each other. I think पैदा होने से पहले से शायद एक दूसरे को जानते हैं. But it is lovely to meet you all. Thank you very much for inviting me. My name is Anka, and I'm a business management and research professional. I have an MBA in marketing and finance and an MSc in international employment relations and human resource management from London School of Economics. I have the experience of working in Pakistan as well as in the UK and across various sectors like smart cities, academia, international development and research organizations, and more recently in the hospitality sector. मैं पिछले जब से I think our small wonders अपने वजूद में आई है, I have been working with them, and of course the idea our small wonders का यही था कि to create awareness or educational opportunities for people who are on the spectrum, specifically special needs तो हैं, but specifically who are on the spectrum. So अब ये बड़ा recently हमने एक तीसरे strand पे काम करना शुरू किया, which is of employment generation. So today I will specifically be talking about it, that how we are able to create educational opportunities के साथ साथ employment generate कैसे की जा सकती है for the differently abled. अगर आप लोग ready हैं, I can share my screen as well with you, and then we can formally start the session. Is that okay, Tina? Sure. Yes. Okay. आप सब देख सकते हैं मेरी स्क्रीन? जी बिल्कुल. अच्छा जी. So जैसे मैंने पहले भी कहा है कि the topic today जिसके ऊपर हम बात करना चाह रहे हैं वो है employment generation for the differently abled. Just a little overview of what our small wonders is. Just like you, it is also an organization. हम कहते हैं we are a volunteer project and we are here to create autism awareness and acceptance in Pakistani communities. आइडिया हमारा ये था, हम कुछ 6-7 लोग हैं जो इकट्ठे हुए हैं from different fields of life, and the idea and the vision is to help the children in becoming the best version of themselves. Specifically जैसे आपको मैंने पहले बताया है
کہ سب سے پہلے تو امپورٹنٹ ہے کہ ایک اویئرنیس ہو اس چیز کے بارے میں, اور ایجوکیشن جو آر اسمال ونڈر سے یا بچے جو جنرلی آپ کو وتھ اسپیشل نیڈس دکھائی دیتے ہیں ان کے اندر آپ کو ایجوکیشنل اپرچونیٹیز دی جا سکیں, بیکاز آئی تھنک تھرو انکلوژن ہمیں یہ اندازہ ہوتا ہے دیٹ دیر از گوئنگ ٹو بی مور اویئرنیس. جتنی زیادہ ایکسیپٹنس بڑھے گی اور جتنی زیادہ اسپیشلائزڈ ارلی انٹرونشنز بچوں کو دی جائیں گی, اتنی زیادہ اور بہتر چانسز ہیں ان کے پاس فار ہیونگ اے مور سکسیزفل اینڈ پریگمیٹک لائف. جیسا کہ آئی وانٹیڈ ٹو شو یو دیئر ایز ویل, اگر آپ اس میں سے دیکھیں تو آپ کو اندازہ ہو کہ جو بچے جن کے پاس اپرچونیٹیز مل جاتی ہیں ان ٹرمز آف ایجوکیشن یا ان ٹرمز آف جنرلی بیہیویئرل مینجمنٹ کی طرف, سو لائف چانسز فار دیم ول بی مچ بیٹر دین دوز کڈس جن کو یہ نہیں مل رہے. And why we think that this inclusion is important, because it is going to help, there will be a natural progression towards employment generation for the differently abled. Need بھی یہی ہے. میری ہم جب آپس میں بھی گروپ میں بیٹھتے ہیں اور بہت سارے لوگوں کے ساتھ ہماری جب بات چیت بھی ہوئی تھی تو اس سے ہمیں یہ کہا تھا کہ بہت سارے بچے اب جو ہیں وہ ایڈolescence کی طرف آ رہے ہیں, اور پھر ایونچولی وہ ایک ایسے دور میں آئیں گے جہاں پہ ان کو ہر طریقے سے انڈیپینڈنٹ ہونا ہے یا ماں باپ کو ان کی ہیلپ کرنی ہے in becoming more independent. So there has to be an organic transition towards employment generation. جو ہمارا آبجیکٹیو تھا یا جو آج کی بھی بات چیت کا جو آبجیکٹیو ہے وہ یہ ہے that we are actually trying to broaden out awareness to employers, to create awareness in Pakistan on how employers around the world are beginning to recognize the benefits of neurodiversity into their organizations. And as an organization یا as parent community بھی اگر آپ بات کرنا چاہیں, there should be a lot of sharing of information on how to make workplaces more inclusive for neurodiverse individuals. And finally, the role that organizations, ایک ہم اگر دونوں طرف سے بات کریں نا, ابھی ہم ایک طرف سے ہی بات کرتے ہیں کہ پیرنٹس کیا کر سکتے ہیں, بٹ وی آلسو ہیو ٹو انڈرسٹینڈ دیر از اے رول جو سوسائٹی میں آرگنائزیشنس کو بھی پلے کرنا پڑے گا ان کریٹنگ مور انکلوسیو کمیونٹیز. مجھے بہت اچھا لگا جو ٹینا نے میرے ساتھ بہت سارے سوال شیئر کیے which she wanted me to answer. She wanted me to, in this discussion, if we could have, we could touch upon those topics, chote karke baat cheet jin pe ki ja sake. So I thought the question pool was really good. So these are all the questions which are there in front of you, jo مجھے کہا بھی کیا تھا کہ جس سے ریلیٹڈ زیادہ سے زیادہ بات کی جا سکے. سو سب سے پہلا جو چیز ہے جو کہ الینا نے مجھ سے پوچھا تھا وہ یہ تھا کہ آر دیر اینی لاز آن ڈسیبلٹیز اینڈ واٹ ڈو دے سے. ٹھیک ہے جی, یہ اس پہ بات کرنے سے پہلے میں آپ لوگوں کے ساتھ آئی وانٹڈ ٹو ایکچولی شیئر اے لٹل بیک گراؤنڈ ود یو. 1998 کے پاپولیشن سینسس سے بات شروع کرتے ہیں. 1998 میں جو پاکستان کا پاپولیشن سینسس ہوا تھا اس میں پیپل ود جو ٹوٹل پاپولیشن تھی وہ آپ سمجھ لیں کچھ 13 کروڑ تھی, اور انہوں نے کہا تھا کہ اس میں پیپل ود ڈسیبلٹیز دے ہیو دا پرسنٹیج آف اباؤٹ 2.48. تو مطلب یہ ہوا کہ آپ کی 13 کروڑ میں جو پاپولیشن اس وقت تھی پیپل ود ڈفرنٹ نیڈس وہ 33 لاکھ کے قریب تھی. ٹھیک ہے, اس کے بعد بیچ میں جو بھی غلطیاں ہوئیں یا کچھ بھی ایسا ہوا تو میں نے یہ جان بوجھ کے آپ لوگوں کو ایک چارٹ دکھانے کی کوشش کی ہے تاکہ آپ انڈرسٹینڈ کر سکیں کہ ہوا کیا. 2017 میں جو پاکستان بیورو آف اسٹیٹسٹکس نے ایک سینسس ہمارا ہوا تھا اس میں پیپل ود جو 21 کروڑ آپ کی ٹوٹل پاپولیشن تقریباً آئی تھی, اس میں پیپل ود ڈسیبلٹیز کی جو پاپولیشن تھی دیٹ واز اباؤٹ 0.48%. آپ یہ سمجھ سکتے ہیں کہ یہ غلطی تھی کیونکہ پوری دنیا میں اگر پاپولیشن بڑھ رہی ہے کسی بھی کنٹری میں, آپ پاکستان کو چھوڑ دیں, تو تناسب جو پیپل ود ڈسیبلٹیز کا ہے وہ بھی بڑھنا چاہیے نا. یہاں پر
your census showed an 80% fall, which was not right. So independently दोबारा से privately कुछ census दोबारा कराया गया, and then they found out कि no, the statistics are about 10 to 12% of the total population. यानी 21 करोड़ population में कुछ 2 करोड़ लोग हैं जिनकी special needs हैं. ठीक है जी. आपके सामने ये जो मैंने तस्वीर दिखाने की कोशिश की है, इसमें यही बताना चाह रही हूँ कि अगर आप ये देखें तो ये जो डार्क ग्रीन स्पॉट्स हैं ये स्पेशल नीड्स पॉपुलेशन के लिए जो ग्रेड्स हैं. तो जो आपको चीज दिखाई ही नहीं देगी उसकी पॉलिसी क्या बनेगी. ठीक है. तो जब इंडिपेंडेंटली 2017 और 2018 में ये सेंसस कराया गया और फिर अवेयरनेस दुनिया में भी एकदम बड़ी है बिकॉज ऑफ इंटरनेट या जो सोशल मीडिया के अंदर भी जिस तरह चेंजेस आए हैं, आप जैसे समझदार पेरेंट्स हैं जिन्होंने इसके ऊपर बहुत ज्यादा इकट्ठा काम करना शुरू किया. सो बहुत सारे फैक्टर्स जब ये आए तो हमें एकदम से इस फील्ड के अंदर काम होता नजर आया. और जब ऐसा हुआ तो एक गवर्नमेंट लेवल के ऊपर भी जैसे एक प्रेशर नहीं आता, सो एक पुश था जो कि आया कि नहीं, if they are representing 10 to 12% of the total population, we need to have proper policies, laws, everything for that. ठीक है. So यहाँ पर अब जो टीना ने मुझसे एक सवाल किया था सबसे पहला कि लॉज हैं कि नहीं. बिल्कुल लॉज एग्जिस्ट करते हैं. पहले नहीं था लेकिन 2017 से फिर एक्टिवली इसकी तरफ काम शुरू हुआ. हमारे साथ आर स्मॉल वंडर्स में एक लड़की हैं जो काम करती हैं जिनका नाम है मरियम किजलबाश. इनका अपना भी बेटा जो है वो ऑटिज्म स्पेक्ट्रम पे है. कुछ इन्होंने भी अपनी रिसर्च की. ये कॉर्पोरेट लॉयर भी हैं और ह्यूमन राइट्स के लिए भी ये थोड़ा काम करती हैं. कुछ इन्होंने भी किया और इनका ये जो एक आर्टिकल इन्होंने लिखा जो फिर ऑक्सफोर्ड ह्यूमन राइट्स हब में भी पब्लिश हुआ था इन 2020, उससे भी हमें ये पता चला और लॉज भी आने शुरू हो गए. सो देयर आर लॉज दैट एग्जिस्ट, जैसे कि देयर इज सिंध एम्पावरमेंट, देयर इज अ लॉ सिंध एम्पावरमेंट ऑफ पर्सन्स विद डिसेबिलिटीज एक्ट 2018. Then there is Balochistan Persons with Disability Act 2017. Then there is very important act that actually came during the lockdown period, which was Islamabad Capital Territory Rights of Persons with Disability Act, जिसमें ये कहा गया and you know parents या जितने भी लोग थे through government ये push मिला. They demanded inclusivity of people with disabilities and establishment of special disability courts for purposes of speedy justice. हमने देखा है इतना एक हमारा एड्रेसिंग पीपल विद डिसेबिलिटीज कि हम अपने अल्फाज में ही एक तमीज नहीं रखते बात करने के लिए इन बच्चों के लिए या इन अफराद के लिए. तो इन्हीं लॉज के थ्रू देयर वाज a discontinuance of the use of derogatory words in official documents including disabled, mentally retarded, and they were then actually replaced with people with disabilities या person with disabilities या persons with different abilities. So अगर आपके सामने कोई ये बात कहे, आपके बच्चों को कोई mentally retarded या ऐसी लफ्ज बोले, आप उनको पूरे हक से मना कर सकते हैं. आप मना कर सकते हैं. अगर I'm not saying कि उनके सामने कोई जैसे हम कोई लड़ाई है उसमें तो नहीं करते, मगर आप एक करेक्शन कर सकती हैं. कुछ अर्सा पहले जैसे फयाजुल हसन चौहान साहब जो थे उन्होंने आकर एक बहुत अनकाइंड बात की थी. पाकिस्तान में वो मिनिस्टर भी थे उस वक्त. मैं उस बात को दोहराना नहीं चाहूंगी. आई एम श्योर आप सब ने उस खबर के बारे में सुना भी होगा. बट बाद में आके उन्होंने माफी भी इसीलिए मांगी थी और उसके फौरन बाद कोर्ट की तरफ से ये ऑर्डर आए थे कि डिसकंटिन्यूएंस ऑफ द यूज ऑफ derogatory words has to be there. You cannot address them like that. So ये जो आप अल्लाह की तरफ से अजाब, आजमाइश, ये जो इस तरह की बातें करते हैं ये आप नहीं कर सकते. Then Tina asked me what measures the government has actually taken to create a more inclusive environment and helping special needs individuals with getting jobs. How are these being implemented, and if there is any job quota for people with disabilities? ठीक है जी.
yes, गवर्नमेंट ये चीजें करने की, क्योंकि लॉ आ गया है तो गवर्नमेंट ने इसको एग्जीक्यूट करने की कोशिश की है, इनको कंपनीज तक पहुंचाने की इस इंफॉर्मेशन को कोशिश की है, लेकिन अब उसकी इम्प्लीमेंटेशन एट द कंपनी लेवल कैसे हो रही है उसमें अभी हम बहुत पीछे हैं. So current estimates, if I'm specifically talking about fact sheet Pakistan, current estimates they suggest that जैसे कि पीछे से भी आपको पता चला 20 मिलियन, 2 करोड़ आपकी पाकिस्तान की जो आबादी है उसकी स्पेशल नीड्स हैं. तो जॉब कोटा फॉर देम is about 3%, which means there are a total of 4,848 jobs जो आपको गवर्नमेंट ये दे रही है कि इनके लिए ये कोटा है. By the way, if you guys are interested, please go through this article as well. मैंने इसीलिए इसका ये रेफरेंस भी दिया है क्योंकि पीछे जो मैंने बात की थी रिगार्डिंग इन बच्चों के लिए जो सेंसस या उससे रिलेटेड, इसके अंदर उसका जिक्र है. Every company in Pakistan is obligated to hire a minimum of 2 persons with disabilities for every 100 employees. यानी अगर 100 employees हैं तो 2 को hire करना, every company is obligated. And if they are not doing, then there is actually a fine of about 15,000 rupees per person per company. Now I understand that ये थोड़ा काफी लगता है कि ये 15,000 तो कुछ भी नहीं है, ठीक है. और अगेन ये कोई ऐसी मेरा ख्याल है रॉकेट साइंस भी नहीं है कि पाकिस्तान में कोई कंपनी फॉलो नहीं कर रही, बट द गुड थिंग इज दैट ये एग्जिस्ट करते हैं और आपको ये पता होना चाहिए कि ऐसा होना जरूरी है, या ऐसा आपका लॉ बाय लॉ या आपकी गवर्नमेंट जो है वो आपको ये रास्ता दे रही है, ये चीज आपके लिए उन्होंने शुरू की है. If Pakistan is not in Pakistan, people with disabilities are not being hired, then what is actually happening is that we are losing $12 million every day, क्योंकि हमें सब बातें उसी वक्त समझ में आती हैं जब वो मॉनेटरी फॉर्म में आए, उससे पहले हमें बातें समझ मुश्किल से आती हैं जरा. So we are actually losing $12 million every day, which means that in annual losses of 127 billion rupees, and this is not a small amount. Again, इसके अंदर भी इसका जिक्र है जो मैंने आर्टिकल का रेफरेंस दिया हुआ है, अगर आप इंडिपेंडेंटली चाहती हैं. दिस वाज पब्लिश्ड इन डॉन एज वेल, दिस वाज पब्लिश्ड इन हेरल्ड आल्सो. ये कोई मेरी अपनी रिसर्च नहीं है, ये सब पब्लिश्ड चीजें हैं. एंड व्हाई डू वी एक्चुअली टेंड टू सी दैट, क्योंकि हमें ये भी तो देखना है ना कि व्हाट आर द रीजंस दैट ये चीजें हमें दिखाई दे रही हैं. द रीजन इज दैट मोस्ट बिल्डिंग्स एंड एजुकेशनल इंस्टीट्यूशंस अपार्ट फ्रॉम अदर फैक्टर्स दे लैक द डिसेबिलिटी एक्सेस. जब हम इधर में एक इदारा है सिटीजन्स फाउंडेशन, उनके उसमें गई थी और 1-2 जगह और भी बात की थी, तो उससे और हमारा जो एक एनुअल कॉन्फ्रेंस भी हुई थी विद कोको कोला इंटरनेशनल ऑन द सेम टॉपिक. तो जिस चीज़ों का हमें पता चला उसमें एक चीज़ ये भी थी कि बहुत सारी जो हमारे पास पुरानी इमारतें बनी हुई हैं, अगर हम बात करें हैं पीपल विद फिजिकल डिसेबिलिटीज, तो एक्सेस ही नहीं है, लिफ्ट नहीं है. अगर लिफ्ट नहीं है तो और 4थी मंजिल पे आपका दफ्तर है तो आप उधर तक पहुंचेंगे कैसे? तो लॉजिस्टिकली पॉसिबल नहीं है. अब ये उन लोगों के बारे में हम बात करें जिनको हम फिजिकली देख सकते हैं कि वो उनके अंदर कोई डिसेबिलिटी है. जो बच्चे are there with intellectual disabilities, वो तो फिर और मुश्किल है ना, उनके लिए तो फिर अभी तो हमारी सोसाइटी में ही उतनी अवेयरनेस नहीं आई, ठीक है. लेकिन अच्छी बात ये है कि there are lot of things which are now being done in this field. Like I'm saying, I think hats off to all of you girls, all of you ladies, parents, या जो भी caretakers हैं, जो ये इतने सारे हमारे पास होस्ट ऑफ नेटवर्क्स बने हैं. दे आर ऑल डूइंग आई थिंक अ फिनोमिनल जॉब इन देयर ओन राइट. इंटरनेशनल रिसर्चेस बहुत तेजी से अब हो रही हैं जिसके अंदर दे आर ट्राइंग टू फिगर आउट कि अच्छा अगर ये लोग आपकी किसी भी मुल्क की कंट्री किसी भी मुल्क की जो एक इकोनॉमी है या एक जो उसकी पॉपुलेशन है, अगर उसका 10 से 12% बनते हैं हिस्सा, तो फिर इनको हम किस तरह से इनकी जिंदगी को और बेहतर बना सकें, इनकी अपनी आसानी के लिए भी. सो
उन्होंने स्ट्रेंथ्स देखनी शुरू की कि क्या है. सो एक टीना का सवाल बिल्कुल मिलता जुलता था जो उन्होंने पूछा कि what are the strengths that autistic individuals have and they bring into the workplace. आप सब माएँ हैं, आप मुझसे ज्यादा बेहतर जान सकते हैं. बहुत सारे लोग, आप थेरेपिस्ट भी हैं, मुझसे ज्यादा आप लोगों को इस बारे में जानकारी भी है. Autistic employees are very good analysts. They often spot patterns that are invisible to others, making them attractive employees for software firms. So analyst ये बहुत अच्छे होते हैं. And because of that, जो भी आपकी software firms हैं, उनके लिए they can be a very, very valuable asset. Similarly, autistic employees often have an extraordinary capacity to focus on one area, and their attention to detail is immaculate, which makes them actually very effective workers for jobs that require a lot of precision. मेरा ख्याल है ये आप सब जानते हैं that because in their behavior there is this desire for routine, and there is this dislike for change as well, which is actually going in their favor in a way that this tends to make them very loyal. Again, in this day and age, this is a very valuable trait to have, especially for organizations की perspective से अगर हम बात करें तो. And then autistic employees, they can inject different perspectives in the workplace. Different and diverse perspectives can help organizations because इनके अंदर वो दौड़ नहीं है ना कि हमारा जो सोच है वो दूसरे से मिलनी चाहिए. Because of जो social skills का हमारे पास एक dilemma आ जाता है यहाँ पर. So different and diverse perspectives, they actually help organizations in a way because it tends to avoid risks which are created from groupthink. हम generally जब हम organizations में जाते हैं तो एक जिसे हम कहते हैं एक भेड़ चाल हो जाती है, एक झुंड में एक आपका groupthink बन जाता है because we are trying to please each other a lot. ऐसी बात आपको autistic individuals में नहीं नजर आती, which can be very helpful for the organizations because it helps and aids in better decision making. Internationally पिछली कुछ एक दिहाई में इसके ऊपर बहुत ज्यादा काम हुआ है. अगेन एक सवाल मेरे पास आया था कि कंपनीज जो हैं बाहर की वो हायर कर रही हैं. yes they are, and internationally there are extensive researches which are conducting these days. Very recently, just I think about a month ago, Cambridge University, they have actually started conducting a massive research in this field, जिसके ऊपर आजकल काम भी हो रहा है. And employers all around the world are actually hiring people. We have giants like Microsoft, JP Morgan, Hewlett Packard. They all are hiring individuals who have got autism. They all have launched their autism program to recruit and onboard individuals on the autism spectrum. In fact, it's so much so that 2015 में JP Morgan ने एक research program introduce कराया था, जिसके ऊपर काफी काम हुआ, and through which they actually found out that autistic employees are 48% faster and 92% more productive than their non-autistic peers. UK Civil Service ने, जहाँ से मैं आपके साथ ये हतमी बात भी कर सकती हूँ, UK Civil Service ने, they actually aim to be the most diverse employer in UK by 2020. मेरे साथ जो काम करती हैं ज़ैनब, उन्होंने बल्कि उन लोगों के साथ उनका एक इंटर्नशिप प्रोग्राम शुरू हुआ था, उन लोगों के साथ उन्होंने काम भी किया है, and they actually achieved that goal. इसी से रिलेटेड मैं आपके साथ एक्चुअली इन ये जो लड़की है इनका नाम इजी है, ये पार्ट ऑफ शी वाज एक्चुअली पार्ट ऑफ द यूके सिविल सर्विस थ्रू देयर इंटर्नशिप प्रोग्राम, और ये स्पेसिफिकली बिकॉज शी हैज वर्कड विद वन ऑफ आवर मेंबर्स आल्सो इन आवर स्मॉल वंडर्स. तो मैं आपकी इनकी जो जर्नी है वो मैं आपके साथ शेयर करना चाह रही थी, जिसमें ये बताने की कोशिश ये कर रही हैं कि हाउ सिर्फ ऐसा ही नहीं होता कि आपको कोई पता नहीं अभी बहुत ऐसी जगह पे पहुंच जाए या कोई आप बहुत ओवर स्मार्ट हो तो आप करेंगे, बट अ गुड सपोर्टिव नेटवर्क और इंक्लूजन इन एजुकेशन या जनरली सोसाइटी में इंक्लूजन के थ्रू उसमें इतनी कैपेसिटी है
کہ وہ آپ کو وہ ایسا انسان بنا سکے جیسا کہ آپ بننا چاہتے ہیں. Izzy in her video is actually talking about that. It's just about a 2-minute video, and I want all of your viewers, Tina, to just listen to her, please. Hi, I'm Izzy and I've been asked to share my story with the Our Small Wonders community. Last year I worked with Zainab in a small internship designed for people with autism. Now onto my story. Although most females with autism tend to be diagnosed in their teenage years or later, I was actually diagnosed between the years 3 to 4 to other people because although I could speak and I was able to speak, I didn't feel entirely comfortable talking to people and there was just a barrier of communication. So the speech therapy was just to help me overcome that. And I also just had to develop a lot of life skills manually instead of how people naturally have to learn their life skills. And so I developed certain traits later on in life than neurotypical people. But by the age of 8, I actually transferred into mainstream education. However, that was, I did end up having a form of care with that. So I would have like a little helper next to me who would take down notes, make sure I was okay, calm me down in times of stress. And I remember when I first integrated into mainstream education, it was quite difficult. I was quite, what's the word I'm looking for? Not aggressive, but I was just a bit anxious all the time, so it made me act out a little bit. But as the years have gone by, the support that I've needed has been gradually less and less. And now I'm in my final year of university and I don't think I have really any form of help by note taking or anything. I just have to have certain one-on-one meetings. And I can imagine that you probably look at me and think, oh, you're not really autistic, are you? Or oh, you're not really the stereotypical version. But I can't stress enough how important it was that to have a supportive family by my side. None of the things that I would have done, the person that I am today would not be the case without my family. They have just consistently been there for me right from the get-go. They were a little bit worried about me being autistic, but they never questioned it. They never, made me feel like it was my fault. I've always been accepted as being a proud autistic person. And, I've always shown that with pride. And I think if it wasn't for my family, I wouldn't be the same way. So I think if there's any advice I can give to either parents or carers or people with autism, please just be accepting of it. It really isn't that bad of a thing. It's not something to be frowned upon. It's not something to be annoyed about. It is just someone thinking differently. It's someone processing things differently. They see the world differently. That's not a bad thing. It's not a bad thing at all. In fact, I think it's a good thing. And, you hear about so many success stories, and I just think it's such a proud thing to be autistic. So just be supportive, and it will be hard at times, but it definitely is worth the wait. So ये इजी भी ऑटिज्म स्पेक्ट्रम पे थी. जैसे कि आपको पता है स्पेक्ट्रम में हर बच्चा जो है वो मुख्तलिफ एबिलिटी का होता है. शी वाज वन ऑफ दोज हु वाज वर्बल एज वेल. सो इसकी वजह से आपको इनकी जो स्टोरी है वो उन्होंने अपने उससे दी, और यूके सिविल सर्विस में इनको ये अपॉर्चुनिटी मिली कि ये काम कर सकें, ये हायर हों. यहाँ पर जितने भी एम्प्लॉयमेंट कॉन्ट्रैक्ट्स बनते हैं उसके अंदर ये आपसे पूछा जाता है कि if you have any disabilities, and then they are here to help and support you in all sort of ways and in every way possible as well. अब एक चीज हम ये देखना चाह रहे थे कि नेशनली, जो कि अगेन टीना का एक सवाल था कि नेशनली व्हाट आर कंपनीज डूइंग इफ देयर इज सच अ बिग, हमें इतनी ज्यादा रिसर्च के बारे में पता चलता है या इंटरनेशनली अगर काम इतने ऊपर के लेवल पर हो रहा है, तो नेशनली कंपनीज क्या कर रही हैं? आर दे हायरिंग इंडिविजुअल्स विद ऑटिज्म? छोटी छोटी पॉकेट्स में पाकिस्तान में ये काम शुरू हो रहा है. जैसा कि मैं आपको पहले भी इसका जिक्र किया था, बिकॉज ऑफ पेरेंट्स लाइक यू, बिकॉज ऑफ प्रोफेशनल्स, सम ऑफ देम हु आर वर्किंग in their own capacity and very honestly आपको एक इसमें काम करते दिखाई देते हैं, तो छोटे छोटे पॉकेट्स में काम होना शुरू हो गया है. वन एग्जाम्पल इज दैट ऑफ जिद्दत. इनके लिए मैंने खुद स्पॉटलाइट जो अपनी आवर स्मॉल वंडर्स के लिए की थी, एंड दे आर डूइंग अ फिनोमिनल जॉब.
جدت کا concept is very simple. They want to teach differently abled individuals sustainable life skills. پہلے کسی زمانے میں 20 سال پہلے پاکستان میں ووکیشنل انسٹیٹیوٹس ہوتے تھے جو آپ کو چھوٹی چھوٹی اسکل سکھا دیا کرتے تھے. وہ ایسا نہیں تھا کہ عام افراد نہیں کر سکتے, وہ عام افراد کے لیے بھی تھا, مگر یہ ہمیں نہیں پتا کہ اس میں کس حد تک اسپیشل نیڈز انڈیویجولس کے ساتھ کام کیا جاتا تھا. لیکن جدت is one of the examples where they are actually trying to teach differently abled individuals sustainable skills which is actually giving them economic independence. Because جیسے کہ میں نے کہا ایک certain routine ان کو اپنی زندگی میں چاہیے ہوتی ہے, سو یہ کام جو جدت سکھا رہے ہیں وہ ایک اسمبلی لائن پر ہے, یعنی اسکرین پرنٹنگ ہو گئی یا کڑھائی کا کوئی ہو گیا, تو ریپیٹیشن ہے تو ان کے سیکھنا آسان ہو جاتا ہے. The idea is to showcase their talent to the world, to demonstrate their potential and encourage people to come forward and take cause of vocational rehabilitation forward, so that the lives of these special individuals can be improved اور ان کے اندر بھی ایک economic independence آئے. Now PDP is actually also doing a phenomenal job. They are operating in the development sector with a focus on inclusion through empowerment of persons with disabilities. Again, now PDP میں مختلف طریقوں سے کام کیا جا رہا ہے. یہ بینکنگ سیکٹر کے اندر بھی تھوڑی ہیلپ کر دیتے ہیں, اور اگر آپ ان کی ویب سائٹ پر جائیں تو یہ آپ کو بتا سکتے ہیں کہ ان ٹرمز آف انٹرپرنورشپ نیڈز انڈیویجولس کو کس طرح سے مدد فراہم کی جا سکتی ہے. فائنلی جو ریسنٹ گورنمنٹ ہے ہماری عمران خان کی, آئی تھنک ایک جو انہوں نے بہت اچھا کام کیا تھا اپارٹ فرام دا 2020 میں جو انہوں نے ایکٹ دیا ہے, وہ تھا جی the milestone aims actually at improving financial independence for people with disabilities by improving access to banking services. اینڈ اگین پیچھے ہم نے بات کی تھی, بہت سارے بچے, اب ضروری نہیں ہے کہ ہر بچہ جیسے ووکیشنل سینٹر میں جائے یا ہر بچہ سافٹ ویئر فارم کے اندر جائے, جو بھی اس بچے کو پسند ہے تو اس کے لیے بینکنگ سروسز اس طرح سے دی گئی ہیں تاکہ وہ چھوٹے چیزوں پہ لون فراہم کیے جا سکیں فار دیم ٹو اسٹارٹ ناٹ اونلی بزنس آن دیئر اون, یا اپنے کسی پیرنٹ یا کیئر ٹیکر کی مدد لے کر تھوڑا وہ اس کو اسٹیبلش کر سکیں. اور ایک اور چیز بھی تھی کہ اسپیسیفکلی اسٹیٹ بینک آف پاکستان میں یا بینک کے اندر ان کو کیسے آپ جو بیسک آپ کی اسکلز دی جا سکتی ہیں, جو لائف اسکلز کے اندر بھی آتی ہیں, یا ایڈمن جابس کے اندر بھی کیسے آپ ان کو ہیلپ کر سکتے ہیں. اچھا, ایک ٹینا آپ نے جو مجھ سے سوال کیا تھا وہ یہ تھا کہ ڈو وی نیڈ مور ووکیشنل سینٹرز یا ڈو وی لیک ووکیشنل سینٹرز. میرا جواب ظاہر ہے اٹ از دا کوشچن آپ کا ہے وائی ناٹ, لیکن جیسا ہم ہر طرح کے بچے دیکھتے ہیں نا, آپ کا ہر بچہ ڈاکٹر نہیں بن سکتا, ہر بچے کو آپ انجینئر نہیں بنا سکتے, اسی طرح ہر بچے کا جو ہے وہ بینکر نہیں بن سکتا. اسپیشل نیڈس بچے بھی بالکل اسی طریقے سے نہیں. اب یہ ضروری نہیں ہے کہ اگر ووکیشنل سینٹر کے اوپر بیکاز دے ہیو اے ڈیزائر فار روٹین تو آپ سارے بچوں کو ووکیشنل سینٹرز کے اوپر ہی ٹریننگ دلا دیں. آپ کی وہ جو چیٹ آئی تھی, ایک تو بہت شکریہ آپ لوگوں نے اس سیشن کے نیچے کچھ سوالات کیے تھے. ایک کسی صاحب نے یہ بات کی تھی کہ سافٹ ویئر فرمز کے لیے بہت اچھی اور 60% لوگ ادھر جاتے ہیں. یہ ہم جنرلائز نہیں کر سکتے ایسی چیزوں کو. ہاں, اگر آپ کو ان کے اندر یہ دکھائی دیتا ہے ایسا تو آپ ضرور کریں, آپ اس چیز کے اوپر کام کریں, جیسا کہ ہم ہر وقت ہم اپنے لیے بھی کرتے ہیں نا. ہم اپنے اندر ایک ٹیلنٹ ڈھونڈتے ہیں یا 2 یا 3, اور پھر ہم کرتے ہیں کہ اچھا اس میں سے کون سا ہے جس میں بہت اچھا ہوں, اور پھر ہم اس کے اندر کام کرتے ہیں. بالکل اسی طرح اسپیشل نیڈس بچے بھی ہیں. آپ کو یہ بھی انڈرسٹینڈ کرنا ہے کہ آپ کے بچے کا انٹرسٹ کیا ہے. کچھ بچے گاتے بہت اچھا ہیں, کچھ بچے پروبیبلی پینٹنگ میں ان کا بہت انٹرسٹ ہے, کچھ میوزیکل انسٹرومنٹ اچھا بجا لیتے ہیں. آپ کے پاس انٹرنیشنلی ہمیں اتنی مثالیں ملتی ہیں جہاں پہ جو بچے ہیں وہ انٹرنیشنلی بھی یا آپ کو مختلف فیلڈز میں دکھائی دیتے ہیں جن کی اسپیشل نیڈس ہیں, اور ہم کہتے ہیں تو بڑے کامیاب ہو گئے ہیں. وہ اس لیے کامیاب ہو گئے کہ پیرنٹس نے ان کو زبردستی کسی ایک فیلڈ میں ڈالنے کی کوشش نہیں کی. سو بالکل اسپیشل نیڈس بچوں کے بھی اپنے انٹرسٹ ہیں. یو جسٹ ہیو ٹو فگر آؤٹ کہ ان کا انٹرسٹ کیا ہے.
and then work on that rather than just going into one specific field because अब क्योंकि सब उसमें जा रहे हैं, सब IT में आपको लगता है कि बहुत अच्छे हो रहे हैं तो सारे स्पेशल नीड्स बच्चों को IT में ही जाना चाहिए, ऐसे नहीं होता. लेकिन अगर आप ये करना चाहते हैं, you also have to understand who is running and how is that being managed. This is the most important thing. आपके बच्चे की सेफ्टी और उसकी जो मेंटल हेल्थ है वो सबसे ज्यादा इम्पोर्टेंट है. जिस जगह पर भी आप अपने बच्चे को डाल रहे हैं या जिस फील्ड की तरफ भी उसका रुख कर रहे हैं जो आपको लग रहा है, पहले आप ये देखें कि आप उसको जहां पर ये सब चीजें सीखने या वहां पर काम करने के लिए भेज रहे हैं, तो क्या मेरा बच्चा वहां पे प्रोटेक्टेड और सिक्योर है, एंड हु इज मैनेजिंग इट, एंड आर दे रिस्पॉन्सिबल इनफ टू लुक आफ्टर देम. सो अगर आप बॉटम लाइन मुझसे ये पूछें तो मैं ये कहूंगी कि नो योर चाइल्ड्स नीड्स, अंडरस्टैंड हिज इंटरेस्ट. The idea at the end of the day is to create space everywhere, not just having vocational centers, बल्कि हर जगह, जिस जगह में भी उनका इंटरेस्ट है, आपकी सोसाइटी में उतना दिल, उतनी जगह, उतने रिसोर्सेज बन जाने चाहिए कि इन बच्चों को जगह मिल सके. और इसके लिए हमें सबको मिलकर काम करना है. ये मेरी अपना एक था. अगेन एक सवाल जो मुझसे किया गया था कि व्हाट कैन बी डन फॉर मेकिंग द वर्कप्लेस मोर इंक्लूसिव फॉर डिफरेंटली एबल्ड इंडिविजुअल्स. सो ये ग्रिड जो मैंने क्रिएट किया था, दिस इज एक्चुअली थ्रू माय ओन अंडरस्टैंडिंग और काम करके. इससे एक जगह जहां पर मैं काम करती थी, एमनिक सोशल एंटरप्राइज में, मैंने ये नोट किया था कि दे हैड अ लॉट ऑफ थिंग्स कॉल्ड वर्क एक्सपीरियंस प्रोग्राम्स. उन्होंने बहुत सारे शुरू किए थे. So if you want special needs individuals to become a part of the workplaces के लिए को भी अपने आप को प्रेप अप करना पड़ेगा. वो प्लानिंग ऐसी करनी पड़ेगी कि इन बच्चों के लिए एक जगह बनाई जा सके. सो मैं आपको जो एग्जांपल देना चाह रही थी कि जिस ऑर्गेनाइजेशन के लिए मैंने काम किया था, सो they were actually trying to rehabilitate people who were recovering from stroke. अब आप जानते हैं कि स्ट्रोक से जो लोग रिकवर होते हैं उनकी स्पीच बहुत इफेक्ट होती है और स्पीड इफेक्ट होती है. सो दोबारा से उनको वर्क प्लेसेस के अंदर कैसे लाया जाए. So work experience programs are very helpful. So there was this company who was actually trying to get those people back into the workforce, but उन्होंने design इस तरह से किया, it was a combination of some job description work. Then they created something like a memorandum of understanding as well, ताकि कोई legally bound contracts ना हो at that stage, और आप सिर्फ उसको एक skill में prep up कर रही हो for him to eventually become a part of the workplace. ये before hiring या in process hiring में भी आप ये चीजें कर सकते हैं. Internships अभी पीछे आपको हमने दिखाया है, यूपी सिविल सर्विस ने जो इसका एक बहुत अच्छे तरीके से आई थिंक इसको इस्तेमाल किया है. Individual training programs बनाए हैं which are in line with management training programs. They are being very helpful. जैसे मुझे याद है जब मैं पाकिस्तान में LSE से MBA ग्रेजुएट कर रही थी तो हमारे एक मैनेजमेंट ट्रेनिंग प्रोग्राम शुरू होते थे, जो उन बच्चों को जो यूनिवर्सिटी से फारिग हो रहे हैं उनको अगर वर्क प्लेसेस के अंदर डाल रहे हैं तो वो बीच का कुछ एक साल ऐसा होता था जहाँ पे उनको आप सिखा भी रहे हैं और वर्क प्लेस का पार्ट भी बना रहे हैं. So similarly for people with neurodiverse needs and as well, these are through my experience और मेरी अपनी जो एक suggestions की उसके ऊपर आप देखें तो मैं ये समझती हूँ, and with experience also, with examples also that we have seen कि ये किया जा सकता है. All organizations I think it would be very helpful. जैसे अब हम देखते हैं कि therapists हैं जो बहुत हेल्प करते हैं, and you can see in Pakistan now, I think in Lahore, in every town, in all small places, Facebook also, there are therapists, there are medical professionals who are there to help you. So workplaces के ऊपर भी if there is contractual hiring of those people with neurodiverse needs, especially अगर हम intellectual disabilities की बात करते हैं, if workplaces have them also in place, they can be helpful as a part of their HR department. They can be helpful also in training them. Introduction of flexible working program. ये जब हमारी Asmara Nomani जो senior HR director हैं in Coca-Cola company, it's a household name, you all know of Coca-Cola as well, उनसे बातचीत हो रही थी.
तो ये भी एक चीज पॉइंट डिस्कस हुआ था कि हम यस वी कैन डू फ्लेक्सिबल वर्किंग भी कर सकते हैं, और अब तो आई थिंक हमारे पास वो मीन्स भी हैं जिसमें you know that special needs individuals, they need some time on their own as well, and then socially भी होता है. So probably something like 2 days from the office or 3 days from home or something like that, that can be very helpful. These are all before or in process hiring की उसमें बात हम करते हैं. After hiring, then there could be प्रोजेक्ट मैनेजमेंट के अंदर जो लोग होते हैं, आई थिंक जैसे हम कहते हैं ना, प्रोजेक्ट मैनेजमेंट की 5 स्टेजेस हैं. इनिशिएशन है, एंड वैल्यूएशन होगी, इम्प्लीमेंटेशन हो गई, एंड मॉनिटरिंग कंट्रोल, एंड देन क्लोजर आपका आ जाता है. प्लानिंग हो गई उसके अंदर. सो आप हर चीज को छोटी छोटी गोल्स में डिवाइड करते हैं. सो फॉर पीपल विद न्यूरो डाइवर्स नीड्स एज वेल, आप असाइनमेंट्स को इस तरह से डिटेल ओरिएंटेशन दी जा सकती है कि आप उन बिग गोल्स को छोटे गोल्स में डिवाइड कर दें, सो दैट एंड विद क्लियरली सेट आउट ऑब्जेक्टिव्स एज वेल एंड फीडबैक आल्सो. इनफैक्ट आज में अरूज ने, आई थिंक अरूज हसन जो न्यूरो डाइवर्स नीड्स बच्चों के लिए काम भी करती हैं, उन्होंने अपना एक कुछ अपलोड किया हुआ था जिसमें वो सिखा रही थी कि कैसे फ्रेंच टोस्ट बनानी है, तो स्टेप बाय स्टेप. सो जस्ट स्टार्ट वर्क प्लेसेस ऑल्सो, क्योंकि यहीं से चीजें उठ के आप बड़े स्केल पर जाकर जाती हैं ना. सो clearly set out small objectives और किस तरीके से आप उसको डायरेक्ट कर सकते हैं towards performance और productivity as well eventually. आपकी from workplace perspective, अस्मारा के साथ भी बात हो रही थी, तो कह रही थी कि जैसे जैसे लोग आएंगे हमें जरूरत है कि हमारी वर्क प्लेसेस के ऊपर जो लोग काम कर रहे हैं जिनकी न्यूरो डाइवर्स नीड्स नहीं है, उनको भी तो ट्रेन करना है ना, कि now there is going to be a person who is going to be working with you. तो हम उसके साथ कैसे काम कर सकते हैं छोटी छोटी. और ये उसी वक्त हो सकता है कि जब आपके पास कोई कॉन्ट्रैक्चुअल हायरिंग ऑफ न्यूरो डाइवर्स मेडिकल प्रोफेशनल्स भी हों जो आपको थोड़ा बहुत बता सकें. डिस्कसिंग सेंसरी नीड्स, फॉर एग्जांपल जिन प्लेसेस में वो काम कर रहे हैं, नॉइज, लाइट, प्राइवेट स्पेस हो, ओकेजनल ब्रेक्स हो, अगर वो एक अलग से बैठ के काम करना चाहते हैं, और इज द कंपनी हैव द रिसोर्सेज इनफ कि उनके पास वो स्पेस हो जहाँ पे वो बैठ के काम कर सकें. जैसा कि पहले बात की है, फ्लेक्सिबल वर्किंग, रिमोट वर्किंग कितनी है, एंड देन रेगुलर HR checks as well. But if you can see from that, what I mean is that it has to be a holistic process. यहाँ पे सिर्फ ये एक बंदे की responsibility नहीं है, ये हम as a society हम सबकी responsibility है to pitch into this thing so that our society in its truest form can become an inclusive society. Internationally we have got brilliant examples, और हमारे पास क्योंकि स्पेक्ट्रम में हर तरह के लोग हैं, इसलिए मैंने कोशिश की है कि मैं हर तरह के लोग जो सक्सेसफुल हुए हैं उनकी आपको एक एक एग्जांपल दे सकूं. People who are doing phenomenally well. This person, Naoki Higashida, he was on spectrum and non-verbal. He was the author of the book The Reason I Jump, and now this book is been turned into a movie as well. So पीछे के जो पॉइंट्स है मैं उसको करना चाह रही थी कि जरूरी नहीं है कि अब सब सॉफ्टवेयर फर्म्स में ही चले जाएं. जिसका जो इंटरेस्ट है, he wanted to be a writer or an author, उसको वो बात भी नहीं सही से कर सकते थे, but he had all the उनको वो सारी opportunities दी गई, and now he is where he is. Satoshi Tajiri, who is the creator of Pokemon, तो it's a household name. I think आपके घर में शायद ही कोई बच्चा हो, मेरा ख्याल है मैं ही नहीं जानती थी Pokemon के बारे में, बाकी तो सभी जानते थे Pokemon के बारे में. He is now also the president of the Game Freak, and he is also a video game designer. Again, a different field. It's a different genre altogether. And then one of the first few people who, women, I'm very happy that we have exemplary women also. We have examples of the other gender as well. Temple Grandin, she's a scientist, autism spokesperson. 2010 में she was, I think, as the 100 most influential people in the world. So अगर आप ये note करें कि ये तीनों different जगह से हैं, different genres से हैं, different fields of work से हैं, and they are doing well in their own right, जो भी उनको जैसे आता है. The thing is कि जिसके ऊपर भी आप काम करें, there has to be consistency as well, and there has to be a focus also, which needs to be given, और जिसके ऊपर काम भी करना फिर जरूरी है.
And then from Pakistan also, we have 3 illustrious examples. Again, मैंने कोशिश की है कि 3 different जगहों से आपका दिया जाए. Very recently, I think आप सबने, मुझे नहीं पता सुना है कि नहीं, we have a lovely example of Ayan. He's a budding musician. He is an actor in the अब तो इनका खैर अपना YouTube channel भी है. He starred very recently in a film called Bhai, and that film was taken to the Toronto Film Festival. Then we have Asim Zar. He took part in Special Olympics, and he made Pakistan proud in his own right by winning 1 gold, 1 silver, and 2 bronze medals through Olympic swimming. And then finally Hasib, I think he's doing a wonderful job as well. He's a brilliant person in different ways. He is a host again of another web channel show, Tare Zameen Par, and this is broadcasted on Channel 6, I think. Yes, Channel 6 par hota hai. And he also made it to the TEDx stage at the age of 17. And now, like we had a conversation before as well, he's an entrepreneur. He's the owner of his own company, और इनके साथ इनकी अम्मी इतना अच्छा काम कर रही हैं, again doing wonders in his own right. So ये सारी बातें करने का आपके साथ मकसद ये था कि हमारे पास बहुत सारी एग्जाम्पल हैं, हमारे अंदर बहुत सारा पोटेंशियल है. We all are doing a phenomenal job. आप सब as parents बहुत ज़बरदस्त काम कर रहे हैं. The idea is just to stay focused and just be consistent. थोड़ा थोड़ा करके हम कितना आगे पहुंच चुके हैं, and we have all the capacity to sort of reach the place where we want to reach eventually. And there is nothing stopping you. मुझे ये बात किसी की बहुत अच्छी लगी थी कि आपके ख्वाबों के दरमियान में या आपके बच्चे के ख्वाबों के दरमियान में और आपके बच्चे में जो फासला है वो ज्यादा आप खुद हैं. वो आपके कहीं ना कहीं अंदर की कोई खौफ है, कोई, मैं एक्सक्यूजेस का लफ्ज नहीं बोलना चाहती, या आपकी अपनी कोई ऐसी चीजें हैं जो हमें ऐसा लगता है हम नहीं कर सकते. But they have the capacity to do everything. And do not let anyone tell you कि आपका बच्चा ये नहीं कर सकता. ये किसी को आप इजाजत ना दें. आपका बच्चा क्या कर सकता है, क्या नहीं कर सकता, या आप जानते हैं या आपका बच्चा जानता है. No one is there to define your child. यही आप सबके लिए मेरा एक है छोटा सा मैसेज भी था. I hope that I'm able to satisfy you guys with the questions that you had. अगर आपके कोई सवालात हैं तो definitely करें. It was lovely talking to you all. Thank you so very much, Annie. In fact, Anka, Dr. Salma Khalil ने एक और ऐड किए हैं कि काजी फजली Azim, he is a computer wizard in Pakistan. So he is someone जिसको we should acknowledge as well. Mashallah, he is doing brilliantly well. अच्छा, इसमें आपने जो suggestions दिए हैं, these are really good because यही चीज होती है जब हमारे पास parents आते हैं तो उनके questions यही कुछ होते हैं कि हम अपने बच्चों को कहाँ पे employment के लिए लेके जाएं, कौन सी skills दिलाएं, किन चीज़ों पे फोकस होना चाहिए. सबसे चीज़ें जो वो मिस आउट करते हैं ना कि जहाँ पे एक अर्ली इंटरवेंशन के ऊपर वो अपना टाइम स्पेंड कर रहे हैं और कहीं ना कहीं वो उसी चीज़ को लेके बाउंड हो जाते हैं. वो उनका फ्यूचर प्लान, बिकॉज इफ वी से दिस थिंग कि ऑटिज्म इज लाइफ लॉन्ग, तो फ्यूचर प्लानिंग नहीं करती हो. फ्यूचर प्लानिंग भी आई बिलीव दिस थिंग कि इनिशियल अर्ली स्टेज से ही स्टार्ट करना बहुत ज़्यादा ज़रूरी हो जाते हैं. लाइफ स्किल्स के साथ के ऊपर जो आप काम कर रहे हैं उसके साथ साथ आपको ऑक्यूपेशन भी बच्चा किस चीज़ में होगा, क्या करना चाहता है, उसके इंटरेस्ट क्या है, उनको एक्सप्लोर करने की बहुत ज़रूरत है. यहाँ पे मैं जैसे आपने टेम्पल ग्रैंडन का जिक्र किया तो उनका एक बहुत अच्छा मैंने आर्टिकल IIDC एक वेबसाइट है उस पर रीड किया था कि आप जो ऑटिस्टिक लोग होते हैं उनको 3 डिफरेंट कैटेगरीज में डिवाइड कर सकते हैं, जिनमें विजुअल थिंकर्स होते हैं, नॉन विजुअल थिंकर्स होते हैं और नॉन वर्बल पीपल विद पुअर जो वर्बल स्किल्स होते हैं. तो उनको किस तरीके से आप डिफरेंट जो उनकी जॉब्स होती है उसमें इंटीग्रेट करा सकते हो. तो वो बहुत अच्छा एक आर्टिकल है. आई विल डेफिनेटली शेयर विद द पेरेंट्स एज वेल और मैं चाहूँगी कि उसको रीड करें, क्योंकि अगर आप ये सोचते हो बीइंग अ पेरेंट कि अगर आपका बच्चा बात नहीं कर पा रहा
یا بول نہیں پا رہا یا سوشلی اتنا انٹریکٹیو نہیں ہے تو وہ کوئی جاب نہیں کر سکتے. ایسا بالکل نہیں. میں نے کو 7-8 جابس کی لسٹ وہاں پہ ڈیفائن کی تھی کہ آپ یہاں پہ اس بچے کو لے کے جا سکتے ہو, یہاں پہ ان کو کام کروا سکتے ہو. باقی تھینک یو ونس اگین. آپ اگر کچھ ایڈ کرنا چاہو, کچھ لوگوں کے کوشچنس ہے تو پلیز پوچھیں. I think میں Saima کا ہاں کوئی question ہے. جی جی بولیں. السلام علیکم, آپ سن سکتے ہیں مجھے؟ جی بالکل جی السلام سمیہ, how are علیکم. you? کیسی ہیں, جی ٹھیک ہے؟ آئی ایم فائن, تھینک یو. اچھا, میں نے ساری بات بہت غور سے سنی. تھینک یو سو مچ. اتنی انفارمیشن, اتنا کچھ مجھے آج سیکھنے کو ملا. تھینک یو سو مچ انکا اینڈ الینا. اچھا, اپرچونیٹیز کی تو جہاں تک بات ہے وہ ٹھیک ہے. واٹ اباؤٹ اس چیز کو کیسے کیٹر کیا جائے کہ آپ جس انوائرمنٹ میں اپنے بچے کو لے کے جاتے ہیں, چاہے وہ ایک اسکول ہے یا ایک سسٹم ہے, جو بھی ہے. بیکاز مجھے مینجمنٹ کا اور ان چیزوں کا تو اتنا نہیں پتا, لیکن مجھے لگتا ہے کہ ہمارے ایجوکیشن سسٹم میں ایک سبجیکٹ ہونا چاہیے پورا, کہ اگر کسی کے ساتھ کوئی پرابلم ہے یا وہ چیلنجڈ ہے تو اس کو ٹریٹ کیسے کیا جائے. اور تبھی مجھے لگتا ہے, کیونکہ مجھے ایسا لگتا ہے یہ بچے بہت جلدی سینس کر لیتے ہیں ہر چیز. آپ اس کو کیسے ٹریٹ کر رہے ہیں, یا اگر وہ ایک جگہ پہ اس کو آپ جتنی مرضی اپرچونیٹیز رکھ دیں, تو اس چیز کے بارے میں آپ کیا کہیں گے کہ وہ وہاں جاتا ہے اور اس کو کیسا ٹریٹمنٹ دیا جاتا ہے, یہ چیز اس کو کون سکھائے گا, اور یہ چیز کیسے پاسبل ہو سکتی ہے. آئی ہوپ یو گاٹ مائی پوائنٹ کہ میں کیا کہنا چاہ رہی ہوں. آپ کو سمجھ آئی ہے میرے کوشچن؟ ہاں جی, ہاں جی. Thank you, Samia. میں جواب, مجھ سے جواب چاہیے آپ کو سمیہ؟ بالکل جی جی پلیز. اچھا جی, آپ جو اس بارے میں بات کر رہے ہو نا سمیہ, تھینک یو فار یور کامنٹ اینڈ تھینک یو فار آسکنگ دس کوشچن ایز ویل. آپ جس بارے میں بات کر رہے ہو اس میں اس سے اسکل سے زیادہ یہ بیہیویئرل ایشو ہے. یہ ہمارا سوسائٹی کا سوشل ایشو ہے. انفارچونیٹلی یہ چیز آپ کی تربیت کے پارٹ کے اندر آتی ہے. تعلیم کی چیزیں آپ کے پاس میسر ہیں. اب آپ اس بچے کے ساتھ بیہیو کیسا کرتے ہو, یہ پھر آپ کی تھوڑا ظرف کے اندر آ جاتا ہے. بہت ساری جگہ پر ایسا ہوتا ہے جہاں پہ ہم نے یہ باتیں سنی بھی ہیں کہ اسکول میں ہے مگر وہ کچھ سبلمنلی اس طرح سے ٹریٹ کر رہے ہیں کہ ہمیں ٹھیک نہیں لگ رہا. سو وہاں پر ایز اے پیرنٹ اگر آپ ایسا محسوس کرتے ہیں, ایز اے پیرنٹ اٹ از یور جاب ایز اے پیرنٹ اور ایز اے پرسن, ایز اے ریسپانسبل سٹیزن, آپ کو یہ ایز اے ریڈ فلیگ ریز کرنے کی ضرورت ہے. آپ چاہے کانورسیشن کر کے کریں, چاہے آپ اسکول میں یا کسی بھی جگہ پر آپ جائیں, اس کو آپ کمپلینٹ کے طور پہ کریں یا کسی طرح سے بھی کریں, اس کو آپ کو ایڈریس کرنا ہے. بٹ ہیونگ سیڈ دیٹ, ہو سکتا ہے اس وقت کے لیے آپ کا یہ مسئلہ حل ہو جائے. یہ چیزیں ہمیں بار بار سوسائٹی میں بار بار ان کے اوپر بات کرنے کی ضرورت ہے, اور تب کہیں جا کے ایک چینج آتا ہے اور آپ کو ایک بگر اسکیل کے اوپر چیزیں ڈفرینٹ ہوتی ہوئی دکھائی دیتی ہیں. بٹ ایک دم سے نہیں ہوگا. ہم بات کر رہے ہیں, اگر آپ کمپیریزن کرنا چاہ رہے ہو فرام فرسٹ ورلڈ اکانومیز ٹو ڈیولپنگ اکانومیز, تو میں آپ کو یہ بتاؤں کہ ایسے بیہیویئرل ایشوز آپ کو فرسٹ ورلڈ یا جو ڈیولپڈ اکانومیز ہیں آپ کو وہاں پر بھی دکھائی دیتے ہیں. اٹ ویریز فرام پرسن ٹو پرسن. تو یہاں پر اگر آپ کرنا چاہتے ہیں تو دو چیزیں ضرور دیکھیں. جب آپ اپنے بچے کو کسی جگہ پر جائیں تو آپ خود بھی اپنی تسلی کریں کہ آپ کو وہ انوائرمنٹ, جیسے آپ کرسی خریدتے ہیں تو آپ اس پہ بیٹھ کے ایک دفعہ دیکھتے ہیں نا ٹھیک ہے کہ نہیں, کچھ عرصے تک آپ استعمال کر کے بھی دیکھتے ہیں, آپ کو نہیں صحیح لگتی آپ کوشش کرتے ہیں واپس کر دیں یا شکایت کرتے ہیں. تو یہ اسی طرح یہ آپ کے بچے سے ریلیٹڈ ایک بہت بڑا اس کی زندگی سے کے اوپر کا یہ فیصلہ ہے. تو اگر آپ کو یہ چیزیں ٹھیک نہیں لگتی تو ایسا نہیں ہے کہ غلطیاں ہوں تو ان کو ریکٹیفائی نہیں کیا جا سکتا. پھر آپ کو یہ پتا چل جائے گا کہ پروبیبلی یہ وہ جگہ نہیں ہے جہاں پر میرے بچے کو ہونا چاہیے, پھر پروبیبلی آپ کو جگہ بدل دینی چاہیے. بٹ یہ بیہیویئرل ایشو اور یہ آہستہ آہستہ حل ہوگا. یہ ایک دم سے حل کرنا, ایک دم سے مائنڈ سیٹ ایک ایسی سوسائٹی کا چینج کرنا جو اب جا کے سمجھ ان کو آ رہی ہے کہ فزیکل ڈسیبلٹی کے علاوہ انٹلیکچوئل ڈسیبلٹی بھی ہے,
it will take time. ये एकदम नहीं आएगा change. I hope I'm able to answer that question. Maybe Tina is able to, so No, given some other let me, perspective. I want to add something. Yes, please. Yeah. If you allow. I'm Dr. Salma, working with ASTWT. ऐसा है कि पेरेंट्स के लिए मैं एक चीज़ कहूँगी कि आपके बच्चे की जब भी आप किसी जगह उसको ले जाना चाह रहे हैं, आप अगर इंक्लूसिव सेटअप में ले जाना चाह रहे हैं या स्पेशल नीड्स के, तो पहली चीज़ तो ये है कि आपके बच्चे की प्री रिक्विजिट्स जो है ना वो फुलफिल होनी चाहिए, ताकि आपका बच्चा जो है वो कम से कम मुश्किल में आए. यानी अगर उसका स्पीच का प्रॉब्लम है तो उसको आप सॉल्व किए बगैर ना सोचें इंक्लूजन में भेजने का. एज फार द स्पेशल नीड इंस्टीट्यूट इज कंसर्न, वो ठीक है, आप वहाँ भेज सकते हो. लेकिन जैसे आजकल हम बहुत ज़्यादा इंक्लूजन की बात करते हैं और बहुत से पेरेंट्स चाहते हैं कि डे 1 अपने बच्चों को इंक्लूसिव सेटअप में भेजें. तो हमारे जो बहुत मशहूर इंक्लूसिव सेटअप भी हैं वहाँ पे भी ट्रेंड लोग नहीं हैं. इवन जैसे मैं आपको एग्जांपल दूँ, माय ग्रैंडसन इज विद कॉकलियर इम्प्लांट एंड ही इज इन दुबई. तो जब वो क्लास 7 में आ गया, हर दफ़ा जब वो नई क्लास में जाता था तो उसकी टीचर, जो भी क्लास टीचर होती थी, उसको पता होता था कि इम्प्लांट के साथ क्या मुश्किल आ सकती है एक्सटर्नल ईयर के साथ, और जो है वो उसको कैसे हैंडल करना है. जबकि हमारे मुल्क में ऐसा कोई टीचर्स ट्रेनिंग प्रोग्राम नहीं होता है उन स्कूलों में भी जो इंक्लूजन का दावा कर रहे होते हैं. तो एक तो ये कि हमेशा जब भी आप इंक्लूसिव सेटअप में जाइए, अपने बच्चे को प्रिपेयर करके भेजिए, उसकी उन डिफिशिएंसीज को चेक कर लीजिए, और सेकेंडरी उस स्कूल को भी देख लीजिए कि वहाँ पे जो स्टाफ है वो ट्रेन है कि नहीं. फिर जब हम वोकेशनल की बात करते हैं तो हम अर्ली इंटरवेंशन के बाद एकदम गायब हो जाते हैं. होना तो ये चाहिए कि बच्चे के प्री वोकेशनल ट्रेनिंग प्रोग्राम्स होने चाहिए, उसका एक पूरा कैरिकुलम होना चाहिए जो बहुत अर्ली 8-9 इयर्स की एज में आप एक प्री वोकेशनल कैरिकुलम बना लें और उसकी स्ट्रेंथ को आइडेंटिफाई करके उस पर काम शुरू कर दें, ताकि जब वो अर्ली इंटरवेंशन प्रोग्राम ख़त्म होगा तो बच्चा प्रॉपरली एक वोकेशनल प्रोग्राम में इंडक्ट हो सके. एकदम से जब आप उसको इंडक्ट करोगे तो बच्चा मुश्किल में आ जाएगा. और आप ये नहीं कर सकते कि 17, 18, 16 साल के बच्चे से वर्कशीट करवा रहे हैं, मैचिंग करवाए चले जा रहे हैं. हमारे यहाँ ये एक नॉर्मल रूटीन है. नहीं, आपको एक 10 साल की उम्र से ही, 9 साल की उम्र से प्री वोकेशनल प्लान बना लेने चाहिए, ताकि 13 साल की उम्र में बच्चा एक वोकेशनल ट्रेनिंग में सहूलत से इंडक्ट हो जाए. थैंक यू. Shahira, you wanted to add something? जी, मैं बिल्कुल सनिया की बात का एक्चुअली बोलना चाह रही थी. मैं थोड़ा सा डिफरेंट सोचती हूँ इस पर्सपेक्टिव में. आई डोंट नो, आई माइट बी राइट और रॉन्ग. आई बिलीव, मैं किसी और की बात तो नहीं करूंगी, मैं अपनी बात करूंगी कि जिस वक्त से मैं प्रैक्टिकल फील्ड में हूँ, इट्स बीन अ व्हाइल नाउ. मैंने हमेशा, हमने जो न्यूरो डाइवर्स बच्चे हैं उनको हर तरीके, वी आर ट्रेनिंग देम इंक्लूसिव एंड ऑल. आई थिंक यही पे हम लैक कर रहे हैं. हमें अब ट्रेनिंग करने की जरूरत है स्कूल्स को जो इंक्लूसिव होने का दावा करते हैं, क्योंकि वहाँ जो बच्चे बैठे होते हैं, जो 25 की पॉपुलेशन ऑफ स्टूडेंट्स हैं, और वहाँ पे फॉर इंस्टेंस 10 टीचर्स आपको पढ़ाते हैं, हमने उनको कभी भी ट्रेन नहीं किया. उनको नहीं पता व्हाट ऑटिज्म इज, उन्हें नहीं पता डाउन सिंड्रोम की क्या डिफिकल्टीज हैं, उन्हें सीपी का नहीं पता, बिहेवियरल इश्यूज, सेंसरी डाइट का, दे नो नथिंग. तो आई थिंक हम वो जो लैक कर रहे हैं ना, कि हम अपने बच्चों पे तो बहुत मेहनत कर रहे हैं. मैं अप्रिशिएट करती हूँ हर इंस्टीट्यूट की, हर पेरेंट की एफर्ट्स को, लेकिन अब हम एक इंस्टीट्यूट पे, इंक्लूसिव इंस्टीट्यूट पे काम करने की जरूरत है, और हम इस पे काम शुरू करने भी लगे हैं. ऑटिज्म रिसोर्स ग्रुप के अगर मैं बात करूँ तो सेकेंडली, आई बिलीव के प्री वोकेशनल जो स्किल्स होती है ना, बहुत छोटी छोटी होती हैं, जो थेरेपिस्ट को अब बहुत अर्ली करनी चाहिए, लाइक बटनिंग है, जिपिंग, अनजिपिंग, ये बहुत बेसिक्स हैं.
तो वो जो बात करते हैं ना उनके, हमें कैसे पता चलेगा बच्चे का इंटरेस्ट कहाँ है, तो वो जब प्री वोकेशनल पे काम होना शुरू हो जाएगा एट ये जो 4, 5, 6, तो वो ऑटोमेटिकली इंटरेस्ट डेवलप भी हो जाएगी और आप हम सबको पता भी चल जाएगा कि आपका बच्चा किस तरफ जाना चाहता है. अगर हम सेशन करें, फॉर इंस्टेंस अगर मैं अपनी एग्जांपल दूं तो आई प्लान सम बेकिंग एक्टिविटीज कि मैं कभी एक फ्री डे रखती हूँ, उस पर हम बेकिंग एक्टिविटी करते हैं, कभी प्लांटिंग करते हैं, कभी आर्ट करते हैं. सो उससे मुझे पता चल जाता है कि मेरा बच्चा कहाँ फॉल कर रहा है और मैं पेरेंट को गाइड कर सकती हूँ कि हम इसको ये इंटरेस्ट है, हम इसको यहाँ पे लेके जा सकते हैं. सो आई थिंक ये 2 पॉइंट्स है जिसपे हमें सोचने की अब जरूरत है. डेफिनेटली मैं शहीरा से एग्री करूंगी कि हम लोगों ने अपने बच्चों को चेंज करने की बहुत ज़्यादा कोशिश में हम लगे हुए हैं. व्हाट वी आर नॉट ट्राइंग टू डू, हम एज अ कम्युनिटी नहीं चेंज करें तो हम अपने एनवायरनमेंट को नहीं चेंज करें. बिकॉज ठीक है, बीइंग अ पेरेंट हम अपने बच्चे में तो चेंजेस ले आएंगे जितना उसको वर्केबल बना सकते हैं एज पर सम पीपल, उसको तो हम लोगों ने कर दिया, लेकिन रहना तो उसने इसी सोसाइटी में है ना. तो इस सोसाइटी को बदलने की अभी जरूरत है. शहीरा इज वर्किंग विद द बिगेस्ट इंस्टीट्यूशन इन पाकिस्तान, GNS, दैट्स एन इंक्लूसिव सेटअप. तो शी नोज दिस थिंग कि वहाँ पे किस तरीके से काम हो रहा है, और इंशाल्लाह हम लोगों ने ये प्रोजेक्ट स्टार्ट भी कर दिया है ARGP के प्लेटफॉर्म के जरिए. हमारे पास बहुत सारे ऐसे आई एम सो ग्लैड ऐसे लोग आए हैं जो कि बहुत माशाल्लाह से रेनाउंड पर्सनालिटीज हैं और बहुत अरसे से ऑटिज्म कम्युनिटी के लिए काम कर रहे हैं. स्पेशल नीड्स के पेरेंट्स हैं जिन्होंने इस चीज़ को स्टार्ट किया है कि हम अब मुख्तलिफ जो ब्रांड स्कूल से हट के जो स्मॉलर तबका है वहाँ पे हम स्कूल्स के पास जाएंगे, हमारी टीम्स विजिट किया करेगी, उनको हम ट्रेन करेंगे कि किस तरीके से आपने इन बच्चों को इंक्लूड करना है, आपकी शैडो टीचर्स की ट्रेनिंग कैसे होनी चाहिए, आपके जो मेन टीचर्स हैं वहाँ पे वो किस तरीके से बच्चों के डिफरेंट बिहेवियर्स को कर सकते हैं, कोप अप कर सकते हैं. बिकॉज आवर चिल्ड्रन आर पार्ट ऑफ आवर सोसाइटी. We cannot make another planet for them कि वो वहाँ पे चले जाएं. पहले बाहर से रह के तैराकी नहीं सीखी जा सकती, आपको हमेशा तैराकी के लिए पानी में उतरना पड़ता है. तो इनिशियल स्टेज से ही अगर आप अपने बच्चे को पानी में उतारोगे ना, तो उसके लिए जो होता है ना कि जब एक बच्चा 14 साल का हो गया और उसको आप लेके जा रहे हो एक जगह पे एम्प्लॉयमेंट के लिए, तो वो किस तरीके से, जिस बच्चे ने सारी जिंदगी एक स्पेशल नीड्स के इदारे में गुजारी है या अपने घर में कन्फाइन होकर गुजारी है, वो कैसे जाके अर्न कर सकते हैं. तो आज हम क्यों पाकिस्तानी कम्युनिटी थोड़ा सा पीछे रह गया है, वेस्ट से हम कंपैरिजन करें तो US से ही हम कहते हैं 80 साल पीछे. उसकी रीजन ये है कि हम सिर्फ अपने बच्चों को बदलने पे लगे हुए हैं, हम सोसाइटी नहीं बदल सकते. तो बीइंग पेरेंट्स इट इज आवर रिस्पॉन्सिबिलिटी कि हम थोड़ा सा चेंज लोगों में भी लाएं, अवेयरनेस लाएं. उनमें एक्सेप्टेंस तभी आएगी जब हम थोड़ा सा एक्सेप्ट करना सीखेंगे कि हमारा बच्चा यहाँ जाके काम भी कर सकता है, हमारा बच्चा यहाँ पे जाके पढ़ भी सकता है, और हमारे बच्चों का हक है. जैसे अनका ने इधर अभी बताया कि 4,848 जॉब्स अवेलेबल हैं जो हमारे बच्चों को ईयरली बेसिस पे मिलनी चाहिए. क्यों नहीं मिल रहे? हमारे अभी भी AST के बच्चे जो डिफरेंट एबिलिटीज के लोग हैं, मेरे ख्याल से 1% भी नहीं ऐसा लोग होंगे जो डिफरेंट एबिलिटीज के साथ इन जगहों पे जाके काम कर पा रहे हैं. तो इंक्लूजन की जरूरत तभी आती है जहाँ पे आप देख रहे हो कि डिस्क्रिमिनेशन बहुत ज्यादा है. तो हमें उस डिस्क्रिमिनेशन को खत्म करना है. जहाँ पे आ गई बात इस चीज की, तो फ्रेंकली से न्यूरोटिपिकल लोगों को भी कोई एक्सेप्ट नहीं करता. तो दिस इज समथिंग आई वांट टू से कि थोड़ा सा हम लोगों को भी पेरेंट्स भी हिम्मत करने की जरूरत है. आयशा अमजद, यू हैव अ क्वेश्चन, प्लीज से. जी मैं एक क्वेश्चन क्या कि मैं एक बात आपसे डिस्कस करना चाह रही थी. अब देखें, जैसे बच्चे पहले मेन स्ट्रीम का पार्ट नहीं थे और अब आके कुछ बच्चे इस लेवल पे आ गए हैं कि वो मेन स्ट्रीम में भी जाने लग गए हैं, इंक्लूसिव एजुकेशन में भी जा रहे हैं. अब इसके बाद फर्दर उनकी स्टडीज कंटिन्यू तो रहेगी, तो क्या हमें उनकी वोकेशनल ट्रेनिंग के लिए दोबारा उनको किसी जगह पे ऐसे भेजना चाहिए ताकि उनकी वोकेशनल भी साथ साथ ट्रेनिंग हो, उनके एकेडमिक्स भी साथ चलें? तो इसके लिए हमें आप क्या सजेस्ट करती हैं, क्या करना चाहिए? क्योंकि मेन स्ट्रीम्स में तो कहीं वोकेशनल ट्रेनिंग है ही नहीं. अच्छा, इसमें ये है कि एनी पहले जवाब देती है फिर मैं देती हूँ. अनका प्लीज. अब मुझे exactly जैसे अगर आप ये कहो वोकेशनल ट्रेनिंग की जो आप बात कर रहे हो, I personally think, जो कि मैंने आप पहले भी कहा था, you first have to understand whether your child is interested in that or not.
آپ بچے کی انٹرسٹ دیکھیں. ہم ایسا نہیں کر سکتے, بچے کو آپ کٹ آؤٹ نہیں کر سکتے انٹو, جیسے ایک زمانہ شروع ہوا تھا پیرنٹس زبردستی کیا کرتے تھے کہ نہیں اب یہ آ گیا, اب یہ ہمیں پتہ ہے یہ ڈاکٹر ہی بنے گا, اس کے علاوہ یہ کچھ نہیں کرے گا, یا یہ انجینئرنگ کے لیے ہی کٹ آؤٹ ہوا ہے. سو یو آلسو ہیو ٹو سی ویدر یور چائلڈ وانٹس ٹو ہیو سم ووکیشنل ٹریننگ اور ناٹ. ہمارا یہ ہوتا ہے کہ ایک فیڈ کی طرح ایک چیز آ جاتی ہے اینڈ دین وی وانٹ دیٹ ٹو بی اپلائیڈ implemented in our society as it is. جہاں تک آپ بات کر رہے ہو کہ یہ لیگ کرتا ہے, ہماری جو ایک کبھی کانفرنس ہوئی تھی FCE کی, اس کے اندر یہ بات بار بار ڈسکس کی گئی ہے کہ ارلی ایئرس انٹرونشن اور ارلی ایجوکیشن کے اوپر تو بہت زیادہ کام کیا جا رہا ہے, بٹ یس یو آر رائٹ, دیر از اے لیگ ان پاکستان. ایڈلیسنس پہ جا کے ذرا کم ہو جاتا ہے. وہ وجہ یہ ہے کیونکہ ایک تو ہمارے جتنے بھی انسٹیٹیوٹس ہیں ان کا زیادہ سے زیادہ فوکس جو ہے وہ اسی چیز کے اوپر ہے کہ بچہ جو ہے وہ اسکول میں چلا جائے اور پڑھ لکھ لے, اس کے آگے کا ہم دیکھ نہیں رہے. پلس ایک اور چیز ہے جس کا لیگ آ رہا ہے, اگر آپ کے گھر میں 2-3 بچے ہیں جس میں سے 2 بچے پروبیبلی جن کے اندر کوئی ایسی انٹلیکچوئل ڈسیبلٹی نہیں ہے, پیرنٹس کا زیادہ سے زیادہ جو دھیان ہے وہ انہی 2 بچوں کے اوپر پھر آ جاتا ہے ایٹ دی ایج آف 15 اور 16. وہ اسی کے اندر انویسٹ کرنا شروع کر دیتے ہیں, اور کیونکہ پاکستان میں ایسی کوئی جگہ موجود نہیں ہے جہاں پہ ان بچوں کے اوپر کام کیا جا سکے, تو وہ ان کی کہیں شوق اور جو ان کی جگہیں ہیں وہ کہیں پیچھے رہ جاتی ہیں. اینڈ اگین اگر اب وہ بچہ ووکیشنل ٹریننگ میں انٹرسٹیڈ ہی نہیں ہے تو آپ کو وہ وہاں پر ایکسیل کرتا بھی نہیں دکھائی دے گا. سو مائی آئیڈیا وڈ بی, یا میرے جو بھی آپ کو سوال کا جواب جو میں اگر دینا چاہوں گی تو میں آپ کو یہی دوں گی کہ پہلے آپ یہ بھی دیکھیے کہ کیا آپ کے بچے کی کیا وہ چاہتا بھی ہے کہ وہ ایک ووکیشنل انسٹیٹیوٹ میں جائے یا نہ جائے. اس میں 2 جگہ کام کیا جا سکتا ہے. میں اگر آپ کو ایک کارپوریٹ تو نہیں ہے, چلو میں اگر آپ کو ایک پرائیویٹ سیکٹر کی طرف سے دوں تو یہ میں نے اپنی پریزنٹیشن کے اندر بھی اس بارے میں بات کی تھی. اٹ از امپورٹنٹ کہ جو ادارے ہیں اور جو اسکولز ہیں دے ہیو ٹو ورک ٹوگیدر. یہ دیکھنے کی ضرورت ہے کہ جو ادارہ مانگ رہا ہے کیا اسکول وہ چیز پرووائڈ کر رہا ہے کہ نہیں. جیسے میں سلمہ نے بات کی تھی کہ بیچ میں ایک ایسی جگہ کی ضرورت ہے جہاں پر بچوں کو آپ پری ٹرین کریں. ہو سکتا ہے میں ان کی بات انڈرسٹینڈ نہ کر پاؤں, اگر میں غلط کہہ رہی ہوں پلیز کریکٹ می. اب ان 2 اداروں کے درمیان میں ایک اور ادارہ ڈالنا جو ان بچوں کو ٹرین کرے ٹو ریچ دیٹ, آئی تھنک اس کو کم کرنے کے لیے ضروری ہے کہ جس اسکول میں یا جس جگہ پر کام کیا جا رہا ہے وہیں پر آپ کے کریکولم کے اندر اس چیز کو تھوڑا سا ایسا پارٹ بنایا جا سکے جہاں پہ وہ ان کو ٹرین کرے ٹوورڈز دا probably skills which are required for that area as well. اور پھر وہ ان کے اوپر amalgamation کے through holistically اس کے اوپر کام کیا جائے. This is what I think, but maybe because you are sitting in Pakistan as well, you have a better idea کہ نہیں یہ کوئی ادارہ ایسا ہے جس کے اندر جائیں اور کام کیا جا سکے. So probably I think Alina would be in a better position to answer that then. اچھا, اس میں کمنگ بیک ٹو دا سیم تھنگ, دیکھیے عائشہ جی ووکیشنل سینٹر میں چلا جاتا ہے آپ کا بچہ, وہاں پہ کتنی چیزیں کروائی جا رہی ہیں جو میں میکسیمم ووکیشنل سینٹرز میں دیکھتی ہوں. یہاں پہ بلاک پرنٹنگ, کارپینٹری اور کارپیٹ ویونگ, ٹھیک ہے, اسٹچنگ, یا پھر جو کڑھائی سلائی ہوتی ہے. ڈو یو تھنک آپ کے بچے کا یور چائلڈ از انٹرسٹیڈ ان دوز تھنگس؟ اگر تو نہیں, علی کا میں نے انٹرسٹ جو بہت زیادہ وہ کیا, آپ کو پتا ہی ہے اس کی ہسٹری کا. پہلے یہ رائزنگ سن میں جاتا تھا تو وہاں پہ ووکیشنل تھی, اس میں میں نے اس کو جیولری میکنگ میں اور کوکنگ میں اس کا وہ لے کے دیا تھا. لیکن جیولری میکنگ میں تو یہ بڑا اچھا چل رہا تھا, کوکنگ کے لیے وہ کہہ رہے تھے کہ ابھی یہ چھوٹا ہے, آگ کے ساتھ ابھی بچے کے لیے کام کرنا پاسبل نہیں ہے. اب کیونکہ وہ مین اسٹریم میں جا رہا ہے اور میں یہ سوچ رہی ہوں, اب وہ اس کو کوکنگ کا اور کھانے نئی نئی ڈشز ٹرائی کرنے کا بڑا شوق ہے. میں چاہتی ہوں اگر تو اس کو شوق ہے تو اس کو خود بنانے کا طریقہ بھی آنا چاہیے. ان فیوچر اگر ان کیس اس کو کوئی چیز پسند ہے, میں پاس نہیں ہوں, تو یہ خود بنائے اور کھا لے. اور اس کے لیے میں چاہتی ہوں کہ اس کو ووکیشنل میں کوئی شیف کا کوئی اس طرح کا شارٹ کورس بھی میں اس کو جوائن کرواؤں. اب کیونکہ وہ مین اسٹریم میں جا رہا ہے, ہاں جی بالکل, مین اسٹریم سے اب میں اس کو کاٹ کے یا نکال کے تو ایک الگ انسٹیٹیوٹ میں ٹریننگ کے لیے کیسے بھیجوں؟ یہ تو اسکول کے اندر ہی کچھ ایسا ارینجمنٹ ہونا چاہیے, بچے اکیڈیمکس کے ساتھ ساتھ بچے ووکیشنل بھی سیکھیں.
जी बिल्कुल, अनका ने उसको आंसर किया ना, या तो अब ये है कि हर बच्चा जो ASD के साथ है उसका इंटरेस्ट डिफरेंट होगा। तो स्कूल में कुछ स्कूल्स ऐसे हैं जहाँ पे बेकिंग और इस तरह की क्लासेस होती हैं, वहाँ पे आप बेसिक इंट्रोडक्शन तो करवा सकते हो, लेकिन हमेशा जब आपने किसी चीज़ को, एक स्किल को डेवलप करना होता है, तो उसके लिए स्पेशल कुछ जगह होती है जहाँ पे अगर कंप्यूटर सीखने के लिए जाते हैं, वो कोई सॉफ्टवेयर हाउस या जो सॉफ्टवेयर को सिखा सकते हैं उन्हीं जगहों पे जा सकते हैं। अगर उसने बेकिंग सीखने जाने हैं तो फिर उसके लिए किसी कल्नरी जो से इंस्टीट्यूशन है उसमें उसकी इनरोलमेंट की जरूरत होगी, क्योंकि हर एक इसके लिए जहाँ पे ऑटिज्म रिसोर्स ग्रुप एजुकेशन को इसके लिए ऑटिज्म रिसोर्स ग्रुप को एक वोकेशनल इंस्टीट्यूट जगह पे भी जाके उनको ट्रेन करना चाहिए इन बच्चों को यहाँ पे भी अप्लाई करें। जी आयशा जी, आपके सामने हमने किया तो है, लाइक हमने बेकिंग की भी क्लास की थी सोबिया के साथ, और उसकी रीजन ही यही थी कि बीइंग अ थेरेपिस्ट हर्सेल्फ और बीइंग अ प्रोफेशनल आप उनसे गाइडेंस ले सकते हैं, ठीक है। इसके अलावा हमने अभी रिसेंटली राह के नाम से एक नया स्टार्ट किया है वेंचर, जिसके अंदर हम लोग कोशिश करेंगे कि मुख्तलिफ प्रोफेशनल्स को लाया जाए, जिसमें ऑटिस्टिक बच्चे या डिफरेंट एबिलिटीज के बच्चे ही नहीं बल्कि उनके पेरेंट्स को भी ट्रेनिंग मिल सके और वहाँ पे आके वो अपनी चीज़ों को सेल कर सके। वोकेशनल ट्रेनिंग्स के लिए हमने कंप्यूटर्स के जो इदारे हैं उनके साथ भी आपको थ्रू करवा दी, अगर आपके बच्चे का इंटरेस्ट वहाँ है तो आप कोडिंग उनसे जाके सिखा सकती हैं। बाकी अल्लाह करे हमारे पास पैसे बहुत आए तो फिर इंशाल्लाह हम लोग इदारा भी शुरू करेंगे, लेकिन जाते नजर आ रहे हैं, किसी टारगेट पे पहुंचते नजर आ रहे हैं, वो आइंदा हमें फ्यूचर में किसी प्रोफेशन में भी नजर आए। इंशाल्लाह आयशा जी, क्यों नहीं आएगी। अब हैदर को जैसे ड्राइंग पसंद है तो मैंने यही सोचा कि ठीक है उसका इंटरेस्ट अगर ड्राइंग में है तो उसको मैं इम्प्रोवाइज करूंगी, ड्राइंग सीखिए, पेंटिंग सीखिए, उसके बाद वो डिजिटल आर्ट सीखेगा तो कल को वो उसे अर्न कर सकता है। तो हमें हमेशा अपनी थोड़ी सी थॉट्स को भी इम्प्रोवाइज करने की और चीजों को इम्प्रोवाइज करने की जरूरत है। ईशा फहद, यू वांट टू से समथिंग? हाँ जी, अस्सलाम वालेकुम अलीना, अनका, शहीरा, everyone. Thank you so much for such an informative session. मैंने भी ज्वाइन किया, I just wanted to add something from the US perspective कि यहाँ पे भी काफ़ी अब disability rights वाले movement चला रहे हैं कि vocational training में भी ना there should be lots of inclusion in the sense कि यहाँ पे कहते हैं 3 F's हैं US में, food, filth और flowers, यानी कि ये 3 इन चीज़ों में डाल दिया इनको। And but I really like जो अभी आपने एक इदारे की बात की, सॉरी मैं उसका नाम भूल गई, कि उसमें कंप्यूटर कोडिंग का जिन बच्चों को इंटरेस्ट है उसमें भी इंक्लूड किया जाए, मतलब ऑल सॉर्ट्स ऑफ प्रोफेशन, नॉट टू डिमीन कुकिंग और फ्लावर उसका बिजनेस, बट ये कि उसमें भी इंक्लूजन हो और बच्चों के टैलेंट्स एक्सप्लोर किए। आई जस्ट वांटेड टू ऐड दैट एंड थैंक यू फॉर शेयरिंग दैट एज वेल। थैंक्स। थैंक यू सो वेरी मच ईशा। तो एनीवन एल्स? बाकी हमारे फेसबुक पे बहुत है नहीं, आपको अप्रिशिएट किया गया है, और अगेन कुछ लोगों ने बिहेवियर से रिगार्डिंग क्वेश्चंस किए हैं जो कि हम इंशाल्लाह बिहेवियर के हमने पहले भी सेशंस किए थे, मजीद उन क्वेश्चंस को आंसर शहीरा कर देंगी चैट बॉक्स के जरिए, बिकॉज आज का हमारा जो टॉपिक है दैट इज अबाउट एम्प्लॉयमेंट, तो वो हमने सब कुछ, आई थिंक हमने वी हैव कवर्ड ऑल द थिंग्स। Thank you so very much, Anka, for taking the time out और हमें ज्वाइन करने के लिए, और इंशाल्लाह थैंक यू अनका, लीना, आपका सबका बहुत-बहुत शुक्रिया। थैंक यू वेरी मच, इतना अच्छा लगा आपकी बात करके। थैंक यू, हाँ जी, थैंक यू। एक चीज मैं और ऐड करना चाहूंगी कि आपको पता है कि पहले हमने ARGP के जो वर्कशॉप के सेशंस करते रहे हैं वो सारे सेशंस थे छोटे बच्चों से रिलेटेड, लेकिन अब हमारा फोकस रहेगा एडल्ट्स से रिलेटेड कि उनको किस तरीके से हमने अपनी सोसाइटी में एक मुकाम दिलाना है, जिनके पास जॉब्स नहीं है उनको जॉब्स दिलानी है। इंशाल्लाह सून इट्स इन माय बकेट लिस्ट के वी आर गोइंग टू लॉन्च अ वेबसाइट जहाँ पे हम चाहेंगे कि प्रोफेशनल्स और जो ASD लोग हैं वो आए, जिन्होंने प्रोफेशनल्स हैं जो चाह रहे हैं कि वो कोई जॉब देना चाह रहे हैं किसी ASD इंसान को किसी के लिए, तो वो वहाँ पे आकर अपनी जॉब को पोस्ट कर सकेगा, और जो वहाँ पे ASD लोग होंगे वहाँ से अपनी जॉब ऑब्वियसली गेन कर सकेंगे। उसी के अंदर हम लोग कोई उनकी ट्रेनिंग के लिए कुछ सेशंस भी करवा दिया करेंगे ताकि उनको किसी किस्म की जब एम्प्लॉयमेंट के इदारे में जाए तो एम्प्लॉयमेंट के लिए किसी इदारे में जाए तो उनको प्रॉब्लम ना आए। ऑनलाइन ट्रेनिंग्स भी इंशाल्लाह हम लोग स्टार्ट करेंगे जल्द ही,
اور بس آپ کے پلیز کوئی بھی کوشچنس کوئی بھی سجیشنس ہیں آپ نے ASD بچوں سے ایڈلٹ سے اب کوئی بھی کوئی کے بارے میں if you want to know something تو وہ ہمیں کامنٹس میں ضرور ڈراپ کر دیجیے گا. شہیرہ over to you. Thank you so much انکا. تھینک یو سو مچ انکا. مجھے خود وہ یہ جو آپ نے فیکٹس اینڈ فیگرز اور سارا اسٹیٹسٹکس بتایا مجھے بھی نہیں پتا تھا. تھینک یو سو مچ فار سچ این انفارمیٹیو سیشن. And thank you everybody for joining us for your time, and we shall see you all some other day with some other topic. Sir, Inshallah. can I just make one comment? Just Yes, one please. comment Of course. Yeah, I just Go wanted to ahead. say one thing that like I've mentioned ابھی جو ہماری انٹرنیشنل FC کانفرنس ہوئی تھی, I think یہ آپ بہت اچھا کام کرو گے اگر آپ تھوڑا شفٹ ٹورڈز ایڈولیسنس لے کر آئیں, because this is what is needed. I can see that there are now hundreds of Facebook groups and everyone is coming up and saying that we are now becoming, everyone is trying to be an expert also in this field as well. There is just little word of caution as well for all these parents there. I know جب آپ اپنے بچے کی تعلیم یا تربیت کے لیے آ رہے ہوتے ہیں, اسپیشلی ود ڈسبلٹیز, ایک کیئر کے طرف سے آ رہے ہوتے ہیں, بٹ یو آل ہیو ٹو انڈرسٹینڈ, آپ اپنے بچے کو جس ادارے میں بھی بھیجیں, پلیز ڈو ریسرچ. جس تھراپسٹ کے پاس بھیجیں, پلیز میک شیور دیٹ دا تھراپسٹ از ایجوکیٹڈ. وہ جو کہہ رہا ہے وہ اس نے کیا ہوا ہے. اپنے ان بچوں کو ہر جگہ, بیکاز تھرو فیس بک گروپس ایز ویل, آپ جب تک اچھے طریقے سے جانچ پڑتال نہیں کر لیتے, یہ آپ کا بچہ ہی ہے, اس کے اوپر ایسا رسک نہ لیں. اینڈ اٹ از ہائی ٹائم کہ آپ صرف اب ارلی ایئرس سے ہٹ کر تھوڑا سا اویئرنیس ایجوکیشن از امپورٹنٹ, بیکاز یہی وہ راستہ ہے جو انڈیپینڈنس کی طرف لے کر جاتا ہے. بٹ تھوڑا سا شفٹ دوسری طرف پر بھی رکھیں, کیونکہ I don't think so there is a lot done in that field too. But thank you so much for appreciating, and then thank you so much for giving me time کہ میں اس چیز کے اوپر بات کر سکوں. Thank you Shahira. Thank you everyone. Okay. Thank you. بس ایک کوشچن میں نے چیٹ باکس میں ابھی دیکھے, یہ جو پیئرس ہیں انہوں نے پوچھے, is it important for an autistic child to go and study in the traditional way? Because in our education system, even a normal kid struggle with different times. تو شہیرہ اس پہ آپ پلیز کامنٹ کریں. اس کا آنسر ہے a big no, کیونکہ اگر میں اپنی بات کروں تو میں بھی ٹیبل اور چیئر پہ بیٹھ کے نہیں پڑھتی تھی کبھی بھی. میں ہمیشہ چلتے پھرتے پڑھتی تھی, کیونکہ مجھے موومنٹ چاہیے ہوتا ہے, تو وہ میرا طریقہ تھا پڑھنے کا. سو ہم ٹپیکل پڑھائی لکھائی سے کافی باہر آ چکے ہیں. اور اگر ہم آٹسٹک بچوں کی بات کریں تو وہ تو ویژول لرنرز ہوتے ہیں, پریزنٹیشنز, پاور پوائنٹس, دے لرن بائی سیئنگ, دے لرن بائی ہیئرنگ. تو ہمیں آؤٹ آف باکس سوچ کے ان کے لیے ایکٹیویٹیز اگر پلان کریں تو وہ بہت اچھے لرنرز ہیں, ایون بیٹر دین می. تو یہ تو میں بہت شیورٹی کے ساتھ کہہ سکتی ہوں. Traditional چیزوں پر نکل آئے. Now we have to break the traditions and we have to set a new traditions جو ہوتے ہیں نا, ہمیں کچھ نیا نارمل لانے کی ضرورت ہے. So بس over to Anka, thank you اور everyone for joining us once again. انشاءاللہ ہم دوبارہ آپ سے ملیں گے نئے ٹاپک کے ساتھ. اپنا خیال رکھیے گا. Take care. اللہ حافظ. اللہ حافظ.